जल्दी जल्दी आवा लाइव में, थोड़ा और कमेंट करो भाई। हेलो हेमा, स्वागत है लाइव मा। हेलो दीदी, काखर डीपी रखे हस ओ? लाइक डन हो दीदी, thank you Hema. अउ बता, सब बढ़िया बढ़िया? काखर डीपी रखे हस ओ? हंसता जब पूछता हूँ त। अउ बता, का करत हस? मोर हीरो हरे वो दीदी। अच्छा, सही में? अउ बता, का साग खाए हस? होगे खाना पीना तोर? का खरीदे हा? चॉकलेट ले हाँ। ए, काय भूत परेत ला ले आहे वो? अरे, वो खिलौना हवय। अरे, ये रे, ये बता। का सब्जी खाए हस? ये बता हवय। ये, ये वो निकलथे। बटन से का होथे? वो मन, ओठो जीभ अउ आँखी चलथे। खेले थे हवय। अउ तोर बेटी बढ़िया हे? कैसे नीला नीला दिखत हे भाई? आलू बरबट्टी, वाह, बढ़िया सब्जी हरे वो। बढ़िया हे वो, अच्छा। मम्मी। कैसे दिखत हे वो दीदी? पता नहीं, वो नीला नीला कैसे हो गिस हे, फिर से अपने आप ठीक होइस हे। मोला खुद नहीं पता कैसे बदलत जावत हे, तेला मैं नहीं जानूं। मम्मी, लगता है ना मैं आगे पे जाता हूँ, ये नीला नीला होती है। हाँ। लगता है। ये दे फिर हो गए। हाँ। और लगता है लाइट हटा थे। पता नहीं वो कैसे कलर कलर होवत हे, मैं नहीं जानूं। अरे दे, रेनबो रेनबो होथे। मम्मी, चलो, चलो, होथे का? लड्डू बाबू मिस you कहथे, मिस you ऐसे कहथे। कमेंट करो, कमेंट करो भाई। तोर मोबाइल खराब हो गए हे वो दीदी। हाँ, वो लगत हे वैसेच खराब हो गए, देख ना। हाँ मम्मी, खराब हो गए तो मोबाइल। अरे हाँ मम्मी, खराब हो गए। अपने आप देख ना, कलर चेंज होवत हे भाई। पता नहीं कैसे होत हे, मोला कुछ नहीं पता। मम्मी, लते बिगाड़ दे तभे तो। सब कोई लाइव में लाइक कर लिहा भाई, और नया हो मन, हाँ। तभे बिगाड़ दे तभे तो ब्लू ब्लू होथे। बिगाड़ दे लगते हैं। Comment, comment, comment. Mummy, मैं ला खा रही हूँ कि बच जाते। लगते मोबाइल के वजह से होते। बब्बू, लड्डू बाबू का करत हस? कथे, काय करत हस? हो गया पास ना। ज्यादा। अउ बता हेमा। ब्लू ब्लू होथे, लड्डू बाबू कहत हे। अरे बिगड़ तभी तो होथे। आप बिगड़ गए तभे तो होथे कथे। लाइव ला लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट करा सब कोई। नहीं लगा। मम्मी, लगते ना तेज बन देता, मैं जम गए। ते का सब्जी बनाए रहे दीदी? मैं हर बनाए रहे हूँ भांटा आलू। दाल भात। भांटा आलू अउ दाल भात। ए दे ना, वो हरा। वाह, वाह, वाह। कैसे होत हे वो मोर मोबाइल ह? अभी दादा चावे तो ब्लू ब्लू होथे, बोले तो सफेद सफेद होथे। तैं तो ठीक दिखत हस रे, देखा तो ठीक दिखत का रे तू। हाँ, तो ते ठीक दिखत हस। ऊपर से ये तो काहे ते बदल जाथे। अरे मोर ले ठीक हो जाथे ना, मोर पास की पावर हवे तभी तो। अउ बतावा भाई, कमेंट करा। सब कोई भाग गिस ओ, देख ना, कोई कमेंट नहीं करे पहले जइसे। मम्मी लेते। अरे नहीं निकलत हे। अउ बता हेमा। तो फुट दे होए। जीजा ड्यूटी गे हे वो दीदी। हव, ड्यूटी गे हे वो अभी। अभी वो काम करते आरती वाले में। हेलो पूजा, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? दो like done, thank you. Hello विमल भाई, राम राम दीदी बोलत हे। राम राम भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत हस पूजा तैं हा? ए दे हेमा हंसत हेवय। मैं का जानव तैं भूत प्रेत ला काबर ले हस तेला। अउ पूजा, का सब्जी खाए हस ओ विमल भाई तैं हा? होगे तोर खाना पीना? एला नाली मा फेंक देथों, ए तरह से ही ना। मत फेंक, खेलबे। नहीं। ऐसे डराबे दीदी ला। ऐसे? नहीं, मत डर लगथे भूत ले। मम्मी, डर लगथे भूत ले। आराम करत हव, करत हव वो। अच्छा, होगे खाना पीना? हम नइ खाए हन अभी दादा। ते का करत हस भाई, अभी ले नइ खाए हस? जल्दी खाना खा ले कर, सेहत के लिए अच्छा रहिथे। लड्डू बाबू, भूत ला काबर ले हस? भूत ला काबर ले हस, बता। डर लगथे भूत ले तो। तो तहीं तो ले हस। तैं भाग तो रे, कैसे कैसे मोबाइल के कलर ह होवत हे, ये दे, धाय हरा होथे, धाय नीला होथे। अउ लाल भी होथे। हव, खा डारे वो। अच्छा, का साग खाए हस ओ? दाल भात। अब विमल भाई बता, का करत हस, कहाँ हस अभी? मिट्टी भात खात हव। मिट्टी भात? हाँ, ये तो खाथे। नीला रंग होगे। हाँ, वो कैसे नीला होवत हे, हरा होवत हे, पता नहीं का होत हे। अउ लाल भी होथे। मोर समझ में नहीं आथे, मोर मोबाइल ला भूत धर ले लगत हे। नहीं लगते, बिना दे ना, अभी तो होथे बोले हम ना। बिगाड़ दिस। अरे चुप आ ना, तोरे आवाज ला सुन सुन के मोबाइलो भाग जाथे। मध्य प्रदेश में हूँ। अच्छा। अउ लाल भी होथे। हाँ, लाल अउ हरा अउ नीला, तीन कलर होथे। अउ ब्लू, अउ ब्लू अउ नीला अलग अलग का रे? ए दे, पीला कस होवत हे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे। तो कैसे? पीला? तब मम्मी लगता मोटे अब तक से मोटे ठीक हो दी। मक्का भरत हे गाड़ी में। मम्मी, लगथे मोर तब लाथे तभे ये चीज होथे। हाँ। ऊपर नेटवर्क हे तभे तो। बढ़िया हे भाई। डोड़का बरबट्टी अउ मटर के सब्जी वो, वाह, मस्त सब्जी वो पूजा तुंहर घर। ब्लॉक काबर नी होत हे ता वो दीदी? वो तो पूरा पिघल दिस। अमित ला। जा ना, इसे कुछ में निकाल के जा। वो मन लगते है, ला, ये वाले ही अब ला। बतावा, सबो कोई लाइव ला लाइक कर ले हा भाई। मम्मी, हवा था। कतका हंसत मम्मी, हे। है ना मोर हाथ में। तोर तबीयत ठीक होगे पूजा दीदी? बता पूजा, तोर तबीयत ठीक होगे? विमल भाई पूछत हे। हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव। दीपांशी ला पानी दे तो। जा तो मेरा। हेलो गौरी बहन, स्वागत हे लाइव में। और बता, सब बढ़िया हे? चुप ना, जान होती जब पानी मिलही के रोबे त पानी मिलही। का करत हस? कुछ नहीं करत हूँ गौरी बहनी, ये दे बस बैठे हे, फिर हरा कलर होगे। हाँ, सब बढ़िया। मैं खुश खुश हूँ दीदी, बहुत अच्छा। अतका का पागे जो, काबर खुश हस जो, हमू ला बता ना ओ। ये जागा पादिस। पिकनिक नहीं गए वो आज कार्तिक पूर्णिमा में? हाँ, नहीं गे हन। ए बार मेला रख दे। हेलो वीरेंद्र भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? मोठाया। हाँ, हो गए, विमल भाई कहत हे। थाया। थाया। ओ थाई। अरे वीरेंद्र भाई, लाइव वीडियो लाइक कर ले। राधे राधे गौरी बहन, राधे राधे। राधे कृष्ण गौरी कहत हे। दे मोबाइल। मैं बहुत खुश वो दीदी, सच में। का मिल गिस ओ, ऐसे का होइस हे जो तैं इतना खुश हस, हमू ल बता, हमू। ओ तो खजाना पागिस। हाँ, वो खजाना पागेस तैं, हाँ? हाँ, सही बात है, वो दो में छुपा दे। कोन में छिपा है? चल तो बताबे रे। ओ अलमारी में, तभे नहीं मिला थोड़ा। कैसे हस ओ पूजा दीदी, बताओ, गौरी पूछत हे, कैसे हस? हेलो दुर्गेश भाई, स्वागत है लाइव में। राधे राधे दीदी, राधे राधे भैया, राधे राधे। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना होगे दुर्गेश भाई? गौरी बहन, तोर खाना पीना हो गिस? मस्त हो, कहत हे। ये वाला कैसे डालो? हाँ, हो गए खाना पीना। अच्छा, का सब्जी खाए हस ओ गौरी बहनी? लाइव ला लाइक कर लिहा भाई सब कोई, अउ कमेंट, नया हो मन हा चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। सब बढ़िया दीदी। अच्छा, खाना पीना हो गए दुर्गेश भैया? दाल, आलू, टमाटर, चटनी, वाह, मस्त खाए हस ओ आज ओ गौरी बहनी तैं हा। तैं बता गौरी, बने बने? हाँ, फाइन ओ। ते का सब्जी खाए हस दीदी? मैं खाए हँव भांटा आलू की साग। अरे भगा भाई, तुमन एमे ले दुनों कोई जावा ओती खेलिहा। नहीं। अरे मोबाइल गिराई करा तो घूंच ना, पानी में ला के रखे हे भाई। ये लइका मन, हाँ, वो देख ना, एकदम से एक झन ए पर बैठे रहिसे, एक झन ए पर बैठे रहिसे, अगल बगल में दोनों कोई बैठे रहिन हे, कचर कचर करत रहिन हे। अउ बतावा, लड्डू बाबू, चल ना त वो खुशी हस त सब कोई ला लड्डू खवाता। हमर मोबाइल ह कैसे कैसे होवत हे, वो कलर ह बदलत हे वाय। दे ना चेथी ला, वो मारे भाग गिस, भाग गिन भाई, चिल्लाए हो तो देख पानी ल तको बिस्तर में उलद दिस हे, उलद दिस नहीं हे, मोबाइल गिरिस त वो गिर गिस हे, आई में रख दिए रहिस हे। ते कैसे हरा नीला दिखत वो? हाँ, वो पता नहीं कैसे कोनो टाइम में हरा दिखत हे, कोनो टाइम में नीला दिखत हे, कोनो टाइम में पीला दिखत हे, कोनो टाइम में लाल दिखत हे। अब पता नहीं कैसे होवत हे, मैं नहीं जानव। मोला खुद नहीं पता वो गौरी बहनी कैसे होवत हे तेन हा। हेलो जितेंद्र भाई, स्वागत है लाइव में। कैसे हो दीदी? मैं बढ़िया हूँ भाई, अउ बता तैं हा? बढ़िया बढ़िया। तोर मोबाइल रंग बदलत हे ये दादा। हाँ, वो मोर मोबाइल ह रंग बदलत हे वो। हाँ दीदी, बिल्कुल खिलाहूँ लड्डू, लड्डू, रसमलाई, गुलाब जामुन, सब मीठा चीज। अच्छा, जल्दी खिला त भाई। कैसे होवत वो मोर मोबाइल, मैं सब लाइट ला बंद करके आत हूँ, रुका है। जितेंद्र कुमार जन। अच्छा भाई, पूरा नाम, मैं पूरा नाम नहीं लेत हूँ भाई, मैं सिर्फ तोर वही नाम बस ला ले हूँ। राम पूजा दीदी कब चालू करती है, वह क्या कहते हैं, उसके भी लाइव देखते हैं। राम पूजा दीदी का चैनल सब्सक्राइब दिए हैं। पूजा, कब से तैं लाइव आवे हो? राम पूजा दीदी नमस्कार प्रणाम, कैसी हो? बताओ पूजा, कैसे हचो? हंसत हे रेमती हा। अभी तक ओते दिखत हूँ, वैसने चो लाइट बंद करके आए हूँ तभो ले। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। तो खिलौना के, खिलौना के। ए दे हे। पूजा दीदी तो नहीं आवत, बहुत दिन होगे। हाँ पूजा, कब आवे तैं लाइव हो? अब बता रुद्रनाथ भाई, सब बढ़िया बढ़िया? लाइव एकदम लाइक करिहा भाई और कमेंट करिहा सब कोई। बाय। रुक ना भाई, जितेंद्र भाई, रुक ना। का हो गए? कमरा धक्का से रोड में गिर गया। तो किस्मत आ गई। साले मत दो। पानी रख के सेट रहा। पानी रख के भागत कैसे? काबर गे रहस मन? तेरे काबर गे रहस? सब ला रख। काबर गे हवस? काबर गे हवस? तोला कोन बोलिस हे? मैं मना कर, मत जावा, सिधाई से रहा एक जगह में के तुमला समझ में नहीं आवत। जब देख तब एकदम बकबिक बकबिक करत रहिहा अपने मन के। कभू कहाँ बात ला मानथा, कुछ मना करबे ता। सुबह से गिरत गिरत आवत हस। हाथ गोड़ तो टूट जाही। अरे, इसने दबा देबे। हाँ? ऐसा कर दे, खून निकलिया होही ना, तब फिर फेंक दे, हाँ? चल, चल, बैठे दे। हाँ? जाओ, पानी पूरा गवा है, सर, जा पोंछ। चुपचाप रही, अब बिल्कुल जाबे मत। अउ कोन मेला लागिस हे? ये तो नहीं निकला था। हाँ, ठीक है दी। हाँ, ठीक है, ठीक है। अभी? हाँ? अभी? ऐसा है ना, है ना? ठीक है ना, ठीक। कैसे बनाना? हाँ? कैसे करो? दिखा, मैं निकाला था। वही धोती जावत हे तेला। निकालो। है ना, अपने में फंसाते ना। मम्मी, मम्मी, भैया तो बरफ में गिरे हो। वो दवाई ला दे, वो वाला डिब्बा के। नहीं, वो नहीं। अरे, वो वाले ब्रश ला लो रे, मैं आवा खड़े तेला। अंधरी फेंक के मारहूँ, ओती बर रखा हे, ओ दे, मोर कति ल देख, वो कोंटा में, ओ दे। चल भागे मिलत है, भाग। इधर तो बोला कैसे? मम्मी, इनमें सब ठीक हो गए थे? हाँ? इधर गया। मम्मी, मम्मी लगा ना। दे हाथ ला। दे हाथ ला। मम्मी, ऐसा मेरे ऑयल बना देता। चल, एमेर सो अब चुपचाप। चल सो। रेखा दीदी, राधे राधे, राधे राधे रानी। अउ बताओ, सब बढ़िया बढ़िया? आलू अभी बंद हे। लाइक करे हव ना मैं, हाँ, बाद में नी करे हस मत बोलबे। अच्छा, हव, ठीक हे, नहीं बोला, हाँ, बने करे बता दिए त। अउ बता रानी, सब बढ़िया बढ़िया? बने घूमो, कोला बारी के साग सब्जी चलत हे। बने पूजा, तुम्हर घर कोला बारी म साग भाजी हो। अच्छा, आलू बंद हे बरी। आलू सब्जी बनना बंद हे एखर घर ना वो। कुछ नहीं होय, ऐसे रख चुपचाप। अउ बता जितेंद्र भाई, जा मत, रुक अभी। अउ का सब्जी खाए जितेंद्र भाई ते हा? पिकनिक कहाँ गए हस वो रानी? बताओ रानी, पिकनिक म गे हस? आज भी समोसा खवाए बर मोर भैया ले गे रिहिस, 12 बजे के जाए रहेंव अभी। जा। फोटो बनाओ। नीचे में बैठा जावा, नीचे में। नीचे में जाओ, नीचे में। हेलो, का स्वागत हे लाइव मा। अउ बता गा, सब बढ़िया बढ़िया? कहाँ हस वो? मैं हा घर मा भैया, घर मा अपन कका गा। अउ बता, सब बने बने बने? आप कहाँ से? बिलासपुर से। हाँ जितेंद्र भैया, मैं बिलासपुर से हूँ। छोटे मोटे पिकनिक में नी जान पूजा, हमन तोरे कैसे तोला मोला सब ला जाना हे, फेर जाए के कतको बहाना हे। अच्छा कका, अउ बता गा, सब बने बने? वाह रे पूजा दीदी, का होगिस रानी? ओ हेमा कहाँ हे? हेमा कहाँ हस ओ? आ न वो हेमा। हेमा भाग गे। पूजा लालची हे रेखा दीदी, जानथस का? नहीं वो, नहीं जानत रहेंव। मम्मी, पूरा पैसा। और यहाँ तो हवा नहीं है। हाँ। काखर संग हो? पता नहीं काखर संग, अकेला भागे हे, काबर कुकुर संग भागही कका? लाइव आके सब चल दी। गुपचुप खाबे का पूजा दीदी, रेखा दीदी? मैं गुपचुप नहीं खांव बहिनी अभी, काबर के वो इमली पानी में बने हे, अभी मोला खट्टा खाना मना हे। दादा भाग गे, मोला नइ बताइस ओ हा। ए दादा, रोवत हे कका हा। नहीं गा, आही। आ वो हेमा, कति हस ओ? कैसे हो गे भाई मोर मोबाइल के कलर हा? पूजा के मुंह में पानी आगे होही, रेखा दीदी कहत हे। हाँ वो पूजा, रेखा दीदी के गुपचुप ला मोला देबे रानी। ओ दे वो मोर बांटा गुपचुप ला ना पूजा ल दे देबे। रुक, वाईफाई लेथों। अच्छा रानी, हव। हेलो लोकेश भाई, स्वागत हे लाइव मा। सॉरी जी, लोकनाथ। हेलो लोकनाथ भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट करा। देखे रेखा दीदी, बोलेंव ना, पानी आगे एखर मुंह मा। हाँ वो रानी, सही बोले वो। हेलो रवि भैया, स्वागत हे लाइव मा। का करत करत अशोक? लालची हे एकदम पूजा हा। ए दाई, बिचारी पूजा लालची मत कहिबो ना पूजा। बढ़िया। लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई सब कोई। अरे बहुत दिन होगे गुपचुप नहीं खाए हों। अच्छा, मोर बांटा ला खा लेबे पूजा तैं हा वो। काय सब्जी खाए हो? मैं हर खाए हंव भांटा आलू की सब्जी। अउ बता लोकनाथ भाई, तैं का साग खाए हस? हम तो खाते रहथन कोड़ा गुपचुप। बढ़िया करथच ओ रानी, खाए करो। छत्तीसगढ़ के औरतें ज्यादातर गुपचुप खाती है। ये बात सही है भाई। और औरत बस मन नहीं कि लड़की बस मन नहीं, लड़का मन भी खाथे छत्तीसगढ़ के बहुत ज्यादा। जितना लड़की मन के भीड़ रहिथे ना, उतने लड़का मन के भी भीड़ रहिथे। आ ना त पूजा दीदी, खवाए बर लागहूँ, आय लेगहूँ कहथे। जाओ पूजा, या खाए बर, गुपचुप खाए बर। आलू सब्जी खाए हस भैया, बढ़िया सब्जी खाए हस ते। हाँ, सब्बो कोई लाइव ला लाइक कर लिहा भाई। पूजा, तै कब ले आबे लाइव वो? अउ बता जितेंद्र भैया, तै ह गुपचुप खाथस कि नहीं? हाँ, आहूँ रानी कहत हे। सही बात हरे रेखा दीदी, लड़का मन भी खाथे। बतात का हँव, जितना भीड़ लड़की मन के रथे ना, उतने ही भीड़ लड़का मन के भी रथे। यहाँ बिलासपुर में मैं देखथँव, जाथन ना, त उतने ही लड़की रथे, उतने ही लड़का रथे। बहुत झन खाथे लड़का मन भी। अनलाइक कर दो। मैं तोला लाइक करे बर नहीं कहत हँव, वो जेन मन लाइक नहीं करे हे, तेन मन ला कहत हँव। अभी नया नया आवत हे, ओमन ह लाइक नहीं करे हेवय। कब के 6 के 6 हेवय। कालिदास साहू, हेलो कालिदास भैया, आज के बहिनी अस दादा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आज कौन सी त्योहार है? आज कौन सा त्योहार है? गुरु पूर्णिमा। हमें तो गुपचुप खाना बिल्कुल ही पसंद नहीं है। हमला तो गुपचुप खाना बहुत पसंद है भाई। लाइव आए के शुभ मुहूर्त निकाले पड़ही वो। अच्छा, लाइव आए के शुभ मुहूर्त निकाले ल पड़ही। जे कब आही तो शुभ मुहूर्त वो जल्दी निकलवाओ, जल्दी लाइव आ। आज कौन सी त्योहार है? चला बतावा। आज काय गुरु पूर्णिमा है, काय गुरु नानक जयंती, काय मैं नहीं जानों दादा, महूँ अच्छे से नहीं जानों, मैं कैलेंडर नहीं देखे हँव, लइका मन के छुट्टी है, एला जानथँव, उंखर बुक भी नहीं देखे हँव। लाई दादी हेमा ला बुला दे। आ वो हेमा, जल्दी आन वो बेंदरी, नहीं तो कहाँ भाग गे हस ओ। हेलो वीरू भाई, स्वागत है लाइव में। I am the Veeru Sahu. ओहो वीरू साहू, स्वागत है भाई लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बरी बरी हे कहत हे, हंसत हेवय। लंच हो गया भाभी जी? हाँ भैया, हमर खाना पीना हो गे हे। बता, तुमन खा डरा खाना? अउ का का साग खाए हे तेला बता। लाइव ला लाइक कर ले कालीदास भाई, काली साहू। सॉरी भाई, कैलाश हे, नाम ह नहीं दिखत हे भाई। अभी अच्छे से देखे हँव तो दिखिस हे कैलाश भाई, सॉरी भाई। आहूँ बोलते अउ नी आए, मोला धोखा देहे। पूजा, धोखा देबे, सोच लेबे। का सब्जी खाए हस रेखा? कति के पढ़त रहे तेन ह दादा? का सब्जी बनाए हस रेखा दीदी? मैं बनाए हँव रानी, आलू भांटा अउ दाल। हेलो विमल भाई, कैसे, कहाँ चल दे रहे भाई? कार्तिक पूर्णिमा, वो देख, कार्तिक पूर्णिमा है। विमल पान मसाला आगे कहत हेवय। दीदी थे कौन पर की आय? दीदी थे कौन पर की आज? का बोलत हस वीरू भाई? कार्तिक पूर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं। आप सभी को कार्तिक पूर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं। आज ज्यादा मेकअप कर डारे हस का वो? दादा, मैं मेकअप नहीं करे हँव विमल भाई, पता नहीं मोर मोबाइल में ले कलर भागत हे, मैं कुछु नहीं लगाए हँव। देखे दे, दे है ना, मैं मेकअप करबेच नहीं करँव, मोर तीर पॉन्ड्स पाउडर के सिवाय अउ कुछु नहीं है। कैलाश भाई, अउ बता भाई, का साग खाए हस? पूजा दीदी कहाँ भाग गे सो कहत हे। पूजा ते दे आहूँ ना वो कहत हे। हेलो दीदी, हेलो, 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 स्वागत हे जी लाइव मा। अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? काली बिलासपुर में हादसा होए हे ना वो रेखा दीदी? हाँ, वो एकदम कतका बड़े हादसा होए हेवय। और कितना झन मन देखे हो ना, कतना एकदम से भयानक होए हे दादा। सब कतका एकदम से अउ मन अधमरा हो गए, अउ झन मन हा एकदम से बचेच नहीं हे। निपोर दीदी नीला मेकअप करके रखे हे। दादा, मैं नीला मेकअप नहीं करे हूँ भाई, पता नहीं कैसे अपने आप होत हे भाई, मैं कुछ नहीं करे हूँ। ये दे, पता नहीं अबे कैसे नीला नीला आए हे, तेला मैं नहीं जानव। अमन मरावी, अति दिन बाद आए हस अमन भाई। हाय सीजी वाली भाभी, बहुत दिन बाद देखे हों तोला। मैं भी तोला बहुत दिन बाद देखे हों भाई, कैसे कहाँ गायब हो गए रे, अतका दिन बाद आए हस, का हो गए? पूजा, अभी ना ट्रेन हादसा होइस ओ, तेन म कितना झन मन घायल होइस हे, कितना झन मन नहीं बचिस ओ। एकदम से एक झन नान चुटुक लइका ह फंसे हे, वो फंसे रहिस हे, ओला पूरा तोड़ फोड़ के ओला निकालिस हे। ए दादा, मोर अमन भाई आगे। हव, अमन भाई आगे, पाकिस्तान वाले भाई आगे ना भाई। तोला तो पता ही नहीं हे बरी, त बिचारी ला पतेच नहीं हे, त कहाँ से जानही? बताबो त तो जानही। हाँ, का? ओ सफेद मिट्टी वाला हे रे, ना सफेद मिट्टी वाला आहे, ना लाल मिट्टी वाला आहे। पता नहीं सो हे का। सफेद मिट्टी वाला भैया जल्दी आ। नहीं, मोला नहीं पता वो। हाँ, वो तोला पते नहीं हो, इंस्टा में छाए वो पूरा न्यूज हा। आज गुरु नानक देव का जयंती है। मैं बोले हूँ ना गुरु नानक जयंती करके। स्वागत कर रेखा दीदी, अमन भाई के फूल फेंक के स्वागत। स्वागत है अमन भाई, फूल फेंक के स्वागत है। झूठ बोलती है, कौन झूठ बोलथे भाई? सॉरी, नहीं झूठ बोलती है, कौन झूठ? मैं झूठ बोलत हूँ भाई? के आदमी मर है। ओतका तो मोला नहीं पता, लेकिन ओमा न्यूज में बतात रहिस, तो ओमा देखे हूँ। पी तो ये दे, वो वाला पेन है ना, कहाँ गया वो? ये वाला ऐसे पेन है। पी तो भी ब्लॉक दीदी, तोर का नाम हवय दीक्षा। मैं नहीं पढ़े सकत हूँ दादा, दे भास, दे का का लिखात हे तेला। अभी तक नहीं भूले हस मोला भाभी। मैं कैसे भूलूं भाई तोला, मैं नहीं भूल सकूं। कोई भी ना, जितना मोला सपोर्ट करे है ना सब कोई, मैं कोई ला नहीं भुला सकूं। आ तुमन भले भुला गे रहो हा दादा, लेकिन मैं नहीं भुलाए। हाँ, ही रील्स में देखथा तब जाने हव काली। अच्छा, महू ओइच म देखे हव, मैं सबसे पहले ना इंस्टा म देखे हव, ओकर बाद फिर बाहर निकले हव ना, त पूरा वही वही चर्चा होवत रहिस हे कि वहाँ हादसा हो गए ऐसे करके। मैं देखे नहीं हूँ, देखबे वो इंस्टा म पूरा छा हेवय। हाँ, हो गे खाना पीना सिस्टर। काय साग खाए हस अमन भाई? हेलो दौलत भाई, स्वागत है लाइव म। जय श्री राम रानी बहन कहत हेवय। खाना पीना, नवा रायपुर घूमने जाना है। हाँ जितेन भैया, ठीक है, बहुत ऊपर चल आगे नीचे। I miss you रानी बहन कहत हे। I miss you तो दौलत भाई कहत हे रानी हा। महुआ सपोर्ट करथव भाभी जी, महू सपोर्ट करथव भाभी जी, आज कहत हस। Thank you भाई, thank you, धन्यवाद। अबे हरा, नीला, हरा हो गे। अबे ठीक हो, मोर मोबाइल कैसे कैसे का हो गे, मोर मोबाइल अब बहुत डर ले लागत हे। कैसे होवत हे भाई, मोर मोबाइल के कलर ह काबर ऐसे होवत हे, मोर समझ नहीं आत हे। तबीयत खराब ठीक हो गए दौलत भाई आपका? दौलत भाई, तोर तबीयत खराब रहिसे, ठीक होइस भाई? अभी ठीक है वो दीदी। हाँ रे, महू लगत हे बिगड़ गे मोर मोबाइल ह कैसे। अलग जगह जा, तब बने दिखही वो। सही कहत हस भाई, मैं जात हव, एमे ले कैसे कैसे दिखत हे भाई। एमे तो ठीक दिखत हे रे। बाहर अच्छा दिखथे। कोन में? दो बाहर में। मैं नहीं जाऊँ बाहर में, कतका झन हवय। और तो मोबाइल ऐसे ले नहीं जा, ऐसे ले नहीं लेही, लेकिन मैं फिर भी नहीं जाऊँ। जावा तुमन खेला। अब ठीक दिखिस। हेलो मानसी बहन, स्वागत है लाइव मा। अउ बता मानसी, सब बढ़िया बढ़िया? पूजा दीदी चले गए तो हम भी जा रहे हैं। पूजा नहीं गे हे, पूजा, अब वो पूजा कति हस ओ? पूजा, पूजा, पूजा। नहीं गया हूँ रानी बहन कहथे। आप कौन से जिले हो भाभी जी? कैलाश भाई, मैं छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ बिलासपुर से, मैं बिलासपुर जिला से हूँ। अच्छा दौलत भाई कथे रानी ह। दौलत भैया, मैं आप ला फॉलो करे हव, कहथे मानसी ह। अउ बता मानसी, सब बढ़िया बढ़िया हो? खाना पीना हो गिस तोर? दौलत भाई, तोर तबीयत ठीक नहीं रहिसे, नहीं बताए रहे तबीयत ठीक नहीं है करके? काखर पूजा करत हा ओ? हमन हा का पूजा के पूजा, राम पूजा के पूजा करत हन भाई। अउ बता रुद्रनाथ भाई, सब बने बने? हाँ दीदी, हो गे खाना। का सब्जी खाए हस ओ मानसी? और मैं बेमेतरा से। अच्छा कैलाश भाई, ते बेमेतरा से हस, बढ़िया है। अउ बता का साग खाए हस कैलाश भाई? मोर दौलत भाई के बहुत तबीयत खराब हे रेखा दीदी। अच्छा, अच्छे से इलाज करवा दौलत भाई ते, हाँ, जल्दी ठीक हो जा मोर दौलत भाई। हाँ भाई, जल्दी ठीक हो जा भाई। हाँ, बने हन ओ कहत हे। का साग खाए हस रुद्र भाई? दीपांशी, कोन ए? हाँ, दीवाल के पेंट है ना, और सूर्य की रोशनी, कलर इफेक्ट। अच्छा। बस कमर भर दर्द करत हे। मनोज साहू। बिरगांव से। हेलो भाई, स्वागत है लाइव मा। और बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर ले भाई, और नया हस तो चैनल ला सब्सक्राइब कर ले। हाँ, दौलत भाई बोलत हे रानी ह, मैं हर मछली खाए हव। अच्छा रुद्रनाथ भाई, मछली खाए हस, बने करे हस भाई। दीदी, आप मोला फॉलो करे हव, हम भी की बात सुन ले दीदी। वीरू भाई, यूट्यूब मा कि इंस्टा मा, कामा बोलत हस भाई? अभी, हेलो अभी भाई, स्वागत है लाइव मा। का हाल चाल दीदी? बने बने हस? बने हस? हाँ भाई, हमन सब बने हन। अउ बतावा, तुमन सब बने बने? अभी भाई, लाइव वीडियो लाइक कर ले भाई। आज मैं शाम को बहुत व्यस्त रहूँ, कल मम्मी उपास रही, काम करना पड़ही। अच्छा, कल का के उपास रही हो? हेलो सुशील भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे जी, राधे राधे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लेकिन आज तोर चेहरा और दीवाल मैच होवत हे। पता नहीं भाई कैसे होत हे, मोला नहीं पता। शायद ना ओ तरफ से रोशनी आत हे सूर्य के ना, ओखर ले दीवाल में टकरात हे, ओकर से कलर चेंज हो गए हे, ऐसे लागत। देख, शुरू में रहा तो बढ़िया दिखत हे, अभी फिर जस के तस हो गए हे। तो मैं का करंव भाई, लेवा 1 घंटा इसने झेल लेवा, ठीक है। कहाँ हस ओ? मैं तो ये दे हँव भाई। रानी तोर बिहाव कब हे वो? बता रानी तोर बिहाव कब हे वो? लेकिन बहुत ऊपर ला पढ़त हस ओ दीदी। ये दे तो आ गे हँव भाई, यही में। मेरा बात सुनते नहीं हो भाभी जी। लाल भाई बोला रही हूँ और आप क्या सब्जी खाए हो, तुरंत मेरे को रिप्लाई दो। अच्छा भाई, तो कैलाश भाई, मैं खाए हूँ आलू भांटा अउ दाल। मानसी बहन, आपने यूट्यूब में बोला था दीदी। अच्छा, यूट्यूब में भाई, तो तैं मोर वीडियो में कमेंट, यूट्यूब में कमेंट कर, यूट्यूब के जो वीडियो है ना, ओमा कमेंट कर दे भाई। वीडियो, ब्लॉग वीडियो कोई भी में होय, तो वहाँ से फिर मैं तोर आईडी ला हाँ, वो दीवाल के सेती हरे। अच्छा भाई, तभे दे नहीं दे दे, सेम सेम हो गए हमन, है ना? हेलो गोलू भाई, हेलो हेलो, स्वागत है भाई लाइव में। 5 साल बाद हे मोर बिहाव दादा, 5 साल बाद रानी, तब तक तोर मोर एक दर्जन लइका, तब तो मोर एक दर्जन लइका आ जाही दादा, एक दर्जन भाई। कैसे हस बाबू? वो दे, कैसे हस बाबू? कथे मैं बढ़िया मौसी कह दे, ले बता, बढ़िया वो मौसी कह दे। दीदी, मैं भी बिलासपुर किया हूँ। बिलासपुर के हस तैं भी भाई। तो और मनोज भाई बोलत हे, महू वीडियो बनाथंव यूट्यूब में, सब्सक्राइब कर दिया। तो जेला जेला सब्सक्राइब करवाना है अपन चैनल, ते मन हा मोर वीडियो में कमेंट कर दिहा, फिर वहीं से मैं तुम्हारा आईडी ला पाहूँ, फिर वहीं से सब्सक्राइब करूँ, ठीक है। 5 साल बाद रानी डोकरी हो जाही। हाँ, आबे बिल्कुल कहत हे विमल भाई ह रानी तोला वो। दीपांशी का करत हस वो नोनी? दीपांशी अउ प्रियांशु ना पूरा कचरा बगरा हे, पूरा सब कलर पेंसिल ला और अपन कॉपी पुस्तक ला पूरा फैलाए और ड्राइंग करत रहिन वो, अतका अति ला करत हे। ओके बाय दीदी, रुक ना दौलत भाई, ते मोर तीर तो बात करेच नहीं हस, अउ ते जावत हस। रानी हव कथे हंसत हे अउ। रुक जाओ दौलत भाई, थोड़ा रुक दौलत भाई, मत जा भाई, अभी थोड़ा से। जेन जेन लाइव वीडियो लाइक नहीं करे हे, तेन मन लाइक करा भाई जल्दी जल्दी, अउ कमेंट करा। मैं बोली हाँ, अभी रुको आप। वो दे भैया तोला रुक कहत हे दौलत भाई, रुक मत जा। चुपचाप रही ना रे, अति कचर्रा हस। कमेंट करा गा, समय साय साय, हव गा, कमेंट करा सब्बो कोई साय साय, अउ लाइव ला लाइक करा ना। 9 लाइक डन, thank you सुशील भाई। अउ बता सुशील भाई, सब बढ़िया बढ़िया? मैं 10 मिनट बस अउ लाइव रहिहूँ भाई, तो दौलत भाई अभी मत जा, 10 मिनट बाद खाना खाबे। आपके अब तो जा। कुत्ते भूंक रहा, हमर नो है दादा, वो हा हमर कुकुर नो है, वो हा पड़ोसी मन के। दीदी, माँ आईडी हवाई बीरू साहू। कुछ ना रे, पढ़ दे। चना। तोला फोटो लेके मन करत हे, काबर हो? खाली पीली हव ता। ले ना हो दा, 8-9 मिनट अउ कमेंट कर ले, बढ़िया बढ़िया। कैसे बात है, कैसे बात नहीं करो दीदी? बात तो करत हव कैलाश भाई। मोला ना ये मोबाइल ला देखत हव त आय बाय देख ना कलर होवत हे एकर। दीदी मन कमेंट करही साय साय, काबर के ओमन हर महीना महतारी वंदना आवत हे साय साय। अच्छा, तुम्हर घर भी कुकुर पीला हे का? वो नहीं, वो हमर घर कुकुर पीला, वो ना कुकुर हे, बड़े एक जनी के हवा, ओखर दाई ददा मन ह काम म गे हे ता। नहीं, भूंकत हे। मम्मी, तो दाई ददा मन तो, दाई ह नहीं है तो पापा हवय। वो दे, ओकर दाई ह नहीं, ओकर पापा हवय। कथे, रानी, तोर कै झन भाई हे, वो बता दे वो। वो तो 10 भाई बहन हे, तेला बता दे। 10 झन। गुस्सा, गुस्सा हन त दीदी, काबर गुस्सा आज भाई? पढ़त तो हव भाई, मैं हा तुम्हर कमेंट ला। सुबह से कुछ नहीं खाया हूँ दीदी। हाँ दौलत भाई, त ले ठीक हे, जा ते खाना खा ले। ए दे मन हेवय सपोर्ट करे बर। भाई नहीं हे, ए दे दौलत भाई ते हे वो भाई, भाई नहीं हे मत कही वो। मम्मी। ते बड़े हरस का रानी, बता रानी, ते बड़े हरस। ए प्रियांशु बेटा, हाँ। बनाना। का बना? टमाटर सॉस दे। अब ये लागे हे तेना नहीं पक जाई, टमाटर सॉस खाबे त। फिर वो दूध दे दे, भांचा ह दांत ला बतात हे, दांत ला नहीं बतात हे भाई, गिरे हे ना, ते दे मेरा ना अंदर हा पूरा छिल गे हेवय, तेने ला देखत हे का? मतलब ते छोटे हस अउ कुकर मम्मी, चुप। कुकुर लेड़ा में लेटे हस कहते। वो तो तब ते लेटे हे। कोन हा? वही तो लेटी है। मैं तोर मौसी रानी के बात चलत हे। रानी मौसी लेटही। अरे, वो लेटी है, बोले हो। तो तोर मामा ला बोल दे, मामा मौसी ह नहीं लेटे, ओमा कह दे। कौन है? मम्मी देवे तो सीता थे। हैं? तो सीता थे। ए, जूता पता था। सामने मत आना, मोबाइल गिर जाही। चल जाए तू। तते मत दिख ना रे, ये हमर चैनल बंद हो जाही फिर रे, ये हमर यूट्यूब बंद हो जाही रे। दे जा दे। दे दे। बाबू तोर मामा ला बोल, ऐसने। दे दे, एक वाला दे दे। कौन सा लेबे? पिंक। मैं ग्रीन। ये वाला मैं खाऊंगी। भांचा हो। कौन सा वाला लेहूं का तो? दे देना, जाने ठो है। एक ठो तो है, जा ले आ। जा ते ग्रीन वाला बस ले आ। आवा तोर बार। अउ लाही पापा ह। लइका ला काबर रोवात हस दादी? मैं रोवात नइ हंव कका, वो अपन मन के रोवत हे। खाना नइ खाए हे और वो आलतू फालतू खा खा के रहत। जीजा काम में से हे का वो रेखा दीदी? चल दे हे वो काम म ओहा। हमर जीजा ला भी लाइव में लाते का वो रेखा दीदी? ओला मैं कामा बनाहूँ एला रे, पगला गे हवस तैं ह। ये दे पूरा गंवात हस। फिर मैं दाल से खाऊं। ओमा खाए वाला नो है, एला गरम करथे, एला हलवा बनाहूँ जा। नहीं, एला बना। तो किसे पागल हो गया हस? एक बार तो डालूं मैं। हेलो रोशन भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता रोशन भाई, सब बढ़िया बढ़िया? पाँव परत हूँ दीदी। खुश रही भाई, आनंद रही, मस्त रही। अउ बता, सब बढ़िया? दवाई भी खाना हे रानी भाई। दौलत भाई, ते जा भाई, खाना खा अउ दवाई खा भाई। ठीक हे रानी बहन कहत हे। ए दादा, इतना दिन बाद बड़े भैया के दर्शन हो हे। हाँ, वो तो भुला गे रहिसे, वो तोर बड़े भैया ह। पाँव परत हँव रोशन भैया कहत हे। रानी तोला मोर दोस्त विनोद बर मांगबो। ए दादा। ए कोन विनोद ए दादा? हाँ, दौलत भाई कहत हे। निपोर रोशन हर लास्ट में आवत हे, लाइव बंद होवइया हे ता। सही बोले भाई, 2-3 मिनट बाद लाइव बंद हो जाही। विमल पान मसाला में अइसने शादी नइ करंव। अइसने शादी नइ करंव। ककरो से कहथे। ककरो से कहथे। बिल्कुल आय का वो दीदी, बिस्कुट। हाँ भाई, बिस्कुट हे, बिस्कुट हे रे। बिस्कुट हे, बिस्कुट हे रे। मोला भुला गे रहे का रोशन भैया कहथे रानी बहन। हाँ, हाँ भैया, भुला गे रहे रोशन भाई ते। हाँ, विमल भाई ठीक से बात करो रानी बहन से। अरे यार, अरे यार, रखिया बड़ी बनाए हमर बनाए हमर घर छत में रही बरी को बेंदरा मन से बचात रहे ना भाई। बचात रहे ना, है ना भाई? चुप ना, मारो फिर। हाँ। कमेंट करा, कमेंट करा भाई सब कोई। अब बता रोशन भाई, का साग खाए हस? रानी हंसत हे। मम्मी तो रोशन भैया, भाभी का सब्जी बनाए रिहिस। बता रोशन भैया, भाभी सब्जी बनाए रिहिस। मम्मी, लथवाना। वो देख, खाबे कहिके पूछत हे, लेवा खावा। अब बोल, कौन कौन ला मिठाई से कही? विमल पान मसाला निपट सब मोर भाई मन से कहथे दादा, त का उड़हरिया भगवे रानी दादा। मोला नहीं देस का प्रियांशु बेटा कथे, मौसी ल देबे रानी, मौसी ला। मुझे डाले दे। उतकी बड़े ल खाही हो। हाँ। खाए हस मिठाई सो रानी? ए, चल नीचे तो चीमा बा। अंदर चीमा बा, तो दिखा देता। चला, मैं लाइव बंद करत हूँ। Thank you support करे बर। अब आए करा भाई लाइव में, थोकन सपोर्ट करे, 1 घंटा कम से कम ना टाइम निकाल ले करा सपोर्ट करे बर। हाँ, मैं हमेशा रानी बहन के याद करत रहथव सबके लाइव में। मोर लाइव में काबर नहीं आवस त भाई, मोर से का दुश्मनी हे? गुड बाय सुशील भाई, बाय बाय। हाँ, रोशन भैया कहत हे। रोशन भाई और रानी, विमल, सब्बो कोई चला मैं लाइव, रेखा दीदी के लाइव में आए कर भैया। हाँ रोशन भाई, रानी चल पूर्णिमा पटेल दीदी के लाइव में। अउ देखत हस रोशन भाई ह मोला नहीं कहिस हे, रुक जा बहिनी थोकन अइसे कहिके। दुश्मनी हो गए हे दादी। हाँ भाई, सब कोई मोर से दुश्मनी कर ले हेवय, कोई नहीं आवय अब मोला सपोर्ट करे ला। थोकुन आथे तहाँ भाग जथे, कोनो तो देख के ही भाग जथे। हेलो कश्यप मोला भाई। देख के भाग जाथे। हेलो कश्यप भाई, स्वागत है लाइव में। मैं दूसरे के लाइव में चला गया था। अच्छा, अउ बता त कश्यप भाई, सब बढ़िया बढ़िया? हाँ, विमल पान मसाला कहत हे रानी ह। 5 मिनट रुकहूँ, ज्यादा टाइम नहीं, 5-10 मिनट रुकहूँ, ज्यादा टाइम नहीं लिखे सब। पूर्णिमा भाभी का लाइव बंद हो गया है, मैं तो वही अभी आ रहा हूँ। अच्छा, बंद होइस त आए हच कश्यप भैया ते, हाँ। हाँ, रुक 5 मिनट। हाँ, चला ठीक है, 5 मिनट रुकत हूँ, ज्यादा नहीं रुक सकूँ, ठीक है, काबर कि काम है ना हमन ला, काम करना है गा। फिर रात होई त हमला खाना खाना है। अउ दे, रात होई त खाना खाना है गा दे। अउ बता कश्यप भाई, खाना पीना हो गिस तोर? का सब खाए हस? मैं भी काम करहूँ। आप कहाँ से हो जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ सुशील भाई। अउ बता ते कहाँ से हस? मम्मी। क्रीम आते पीला पीला है। क्रीम पीला पीला है। हाँ। मैं आपसे इंस्टाग्राम में बात करूंगा रानी बहन। ओके, बाय। मम्मी, देवा तो हरा 7 मिनट रुकना। मम्मी। हाँ भाई, ठीक है, 7 मिनट तक फिर 10 मिनट हो जाही। हाँ, हाँ। लेमा तो देंगे। वो देख, कुछ तो मैं आवत हूँ ना। शक्कर ला खाते का तो दाई अरे। हाँ। ठीक है दौलत भाई। भांचा उठ गए। कैसे लगथे? क्रीम। प्रियांशु, काबर अच्छा लगथे, रोवत हस? बता रे, काबर रोत रहे रे? अरे, तो अभी एक बुआ आइसे ना, ते बुआ ती रही घर मस्ती मजाक चलत रहथे दिन भर। मैं शिवरीनारायण से। अच्छा, बढ़िया जगह से है सुशील भाई, हाँ, शिवरीनारायण से। बैडमिंटन में सब खेलथे, तेखर मुंह में मारत। मेला आबो हमन ह शिवरीनारायण के, है ना? ए साल मेला जाबो। रामनाथी झूला रहिथे। अभी बने दिखत हे रेखा दीदी तोर थोथना। हाँ, अच्छा भाई, मोर थोथना अभी बने दिखत। पता नहीं भाई, यूज में कैसे फिर से कलर होवत रहिसे भाई। ए ना, पीला हो जात रहिसे, नीला हो जात रहिसे, हरा हो जात रहिसे। अभी हो? हाँ, यू मेर बैठे रहे होता, यू मेर बैठे होता, अभी अतका पान दिखत हे। देख, दीवाल ह, मैं एके कलर हो गे रहेन। सही? वो मा के आइस, वो तो मा वो ना, वो सूर्य वो मेर पड़त रहिसे, तो सीधा ऐसे आत रहिसे, तो पूरा कलर भर गे रहिसे। बड़का हालोचन ला जला के होली खेला रहिसे। तब वो रहिसे, बंद करे हन। हाँ, अभी नहीं, अभी ठीक दिखत हे। सुशील भाई, शिवरीनारायण में तो मैं भी रहता हूँ। कथे, कश्यप भाई भी शिवरीनारायण से है। हॉस्पिटल जाबो। हम जाबो। चल, दीपांशु, बैठ, पूरा ले लिया था। जाबे तू रे। जाबे। ए, सामने सामने मात हो, हमर यूट्यूब में प्रभाव पड़थे। हर रहई में लइका मन के, हाँ। सब्बो झिन आहा, हव, हमन माई पिल्ला आबो सब्बो झन, तुमरे घर उतरबो हव। हाँ। भाभी ला बोल देबे, हमर बर खाना बना दी। करवा चौथ, महाशिव। कब भराथे भैया शिवरीनारायण में मेला? महाशिवरात्रि बरे तेल जान। नहीं, पहली। कफर आथे का? का पता। हाँ, वहाँ तो कहत हे। महावीर हरो। जा ना प्रियांशु, जा ना बेटा, अइसने नइ जानत रेहेंव। हाँ दीदी, मांघी पोड़ी मा। दीदी, दीदी, मोबाइल गिर जाही। ओ दीदी, ठीक हे बोलत रहिस हे, वही ला बोलिस हे। हेलो नरेंद्र भाई, स्वागत हे लाइव मा। शिवरी नारायण, आ तो हमरे घर रुकना। हाव, कश्यप भैया, तहूँ शिवरी नारायण के अस? हाव, हाव, हाव। हाँ भैया, का चुप रह। जबरदस्ती, जबरदस्ती के रोत रही था। हाव, हाव, हाव। अउ मंगरा से मुँह ला फार फार के रो ना। ओ तोर मुँह छिला हे ना, तेला ओ छिला जही, मतलब तहे खून निकलही, जान डारबे। फालतू, फालतू रोथे प्रियांशु हा। हाँ, वो देख ना, अपन हा ओती बकबकात हवे, एती बर रोवत रोवत आथे, तो फालतू, फालतू नहीं रोवही। का करत हस दी? कुछ नहीं करत हव, बस बैठे हव। बैठे नहीं हव का, एदे गोठियावत हव तुमरे तीरा। अब बतावा तुमन काय काय करत हव, सब बढ़िया बढ़िया? का सब्जी बनाए हे जो? मैं ह बनाए हव भांटा आलू। अब बतावा तुमन का साग खाए हव? मोला घर में बोर लागथे। अच्छा रानी, रानी ते पढ़ाए बर जाथस वो आंगनबाड़ी? रानी बताओ, पढ़ाए बर जाथस आंगनबाड़ी वो? कल रेखा दीदी कहूँ घूमे जाबोन। चल रेखा दीदी, कल, हाँ वो चल, चल, मैं आत हूँ वो घूमे बर। बहुत बड़ा मेला लगता है और 15 दिन तक रहता है। हाँ भैया, सुने तो हन वहाँ के मेला के बारे म, सुने हन, बुक म पढ़े भी हन, लेकिन गे एको बार नहीं हन। हाँ, विमल पान मसाला कहथे रानी हा, अपना गाँव। अभी मठ महोत्सव होने वाला है, आप सब आना जी। हाव, हाव सुशील भैया, हाव। हो दीदी, आओ जल्दी, वो आने पर डर रहे वो ओतका टाइम। गौरी कहाँ गे वो? पता नहीं गौरी कहाँ चल दिस, मोला तो नहीं पता। ब्रिज श्याम, हेलो, स्वागत है लाइव मा। जय महाकाल नोनी, जय महाकाल। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव ला लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट करा। तोला अतका हंसी काबर आथे रानी? कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। बजा। छोटे दांत नहीं चला। घूंच ना रे। वो तो मजा दे। सब बढ़िया तुहर मन के। आशीर्वाद से, अच्छा, हमर आशीर्वाद से। ओहो, अउ बता तो बेटी, बढ़िया हे? हंस मत रानी, दांत झर जाही। ओहो, दांत झर जाही। सुशील शाह, कौन से गांव में रहते हो भाई? बता सुशील भैया, कौन से गांव में रहिथस? तोर सुरता रे काबर आथे मोला, राजा रे काबर आथे मोला। ओहो, गाना लिखे रानी ह। भारी भकभकावत हे लइका मन ह, ओखरे मजा हे दादा। हव कका, हव। तैं तो कहाँ भाग जथस कका, दिन दिन भर, अब तैं भुला गे हवस हमन ला। का होगे? आ गे? चला, मैं लाइव बंद करत हूँ भाई, बाय बाय। डिलीवरी बॉय कैसे?